राम राम जी सारा ने। भीतर को सारो काम निमेड़ के मैं चल गई डेयरी कानी और फिर मैं यो गोबर गाबर बाहर यो और फिर मेरे सफाई की नमा आगी, मैं डेयरी की सफाई करते हैं। फिर किमी यो कबाड़ सो पड़्यो, मैं यो कबाड़ एक कट्टे में घाल दियो और कबाड़ घाल के फिर मैं ये किमी कट्टा पड़्या, ये बालन आरा सा, ये काम कोनी आ, मैं ये घाल दिया। और फिर ये खात आरा कट्टा मैं न्यारा बांध के छोड़ दिया धोण खातर। और फिर एक कट्टे में या माटी सी पड़ी, मैं या घाल के झोले में छोड़ दी, मैं बाहर दीवार चूल्हे के लाणे ने काम आ जाएगी। और फिर बीच बीच में डांगर भी गोबर करा, यो भी टालन लगी। और फिर ये चून का कट्टा जगह जगह पड़े, मैं सारा एक जगह कर दिया। और फिर ये गोबर भी गेर आई। और फिर मैं लग गई डेयरी में बारी काढ़ने ने, फिर मैं बारी काढ़ दी, बारी काढ़ के डेयरी होगी चकाचक। और फिर मैं ले आई दो कट्टा आंती, मखा पल्ली बना लिया तूड़ी खातर। फिर मैं ये कट्टा ही देड़िया और फिर मैं मशीन लिया के सीमण लगी। और सीम के फिर मैं सेती सेती तूड़ी गेरिया उठाना, फिर मैं तूड़ी गेरण लगी। नहीं तो कई चक्कर मारना पड़े, मैं 10-12 तांसला गेरूँ जब ठाण भरया करे। आज एक पल्ली में ही भर गयो। और फिर मैं गेर के फिर मैं सेती सेती बे और दियूँ, काम नहीं मिलेगो। फिर मैं बे दी और बे के छोड़ के फिर मैं भीतर आ गई। आके मैं नहाण लगी, इतने टाबरां रोटी धर ली। आज के लिए इतना ही।